हेलो दोस्तों, त हमन आ गए हन आज, नहीं, आए नहीं हन, जावत हन बांधा, कनेसर बांधा। मोर साथ में हे नैतिक टूरा, ये देख लो नैतिक ला, वहू जात मोर साथ में। त देखत रहा हमर चैनल ला, हमर वीडियो ला, और लाइक सब्सक्राइब करो। बहुत जल्द हमन लाइव वीडियो व्लॉग बनाने वाला हन, तेकर बर 50 सब्सक्राइबर चाहिए। त 50 सब्सक्राइबर होए पहिली इसनेच बनाथन। त हमन पहुंच गए हन आधा दूरिया में बांधा के, देख सकथो ये रास्ता है। हमन जात हन, अभी आधा बीच में पहुंचे हन। ये दे लफाड़ू दोस्त, मस्तिहा दोस्त, अब्बड़ मस्ती करथे हा। तो देख सकथो संगवारी हो, हमन ये छइहां वाला जगह में पहुंच गए हन। एमेर अतेक गर्मी होए के बावजूद भी एमेर ठंडकता के एहसास होथे। अउ एमेर अतना धुर ले पूरा छइहां हावे, जे पूरा ठंडा ठंडा लागत हे। हमन जंगल भीतरी आ गए हन, देख सकथो। ये मोर दोस्त पुष्पा नाम सुन के फ्लावर समझ गे। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझ गेस कहाथे। हमर गाँव कनेसर के बांधा, जो कि बहुत बड़े हे। देख सकथो संगवारी हो। 15 फीट भरे हे। त 15 फीट भरे हे हमर गाँव के बांधा ह। त हमन फाइनली अब पहुंच गए हमर गाँव के बांधा। अभी वीडियो के एंड तक बने रही। वीडियो के एंड तक बने रहू, एक नंबर वाला नज़ारा देखाबो आप मन ला। संगवारी हो, ये हमर फर्स्ट व्लॉग हरे, ओकर सेती जबान ह एक कन लड़खड़ावत हे, त ओला ध्यान में मत रखू। अउ ये हमर फर्स्ट व्लॉग हे, इसने करत करत हमन ह सिर्फ 50 सब्सक्राइबर तक जाबो, ओकर बाद लाइव व्लॉग बनाबो। त देखत रहो हमर एक वीडियो ला, व्लॉग ला लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि हमन जल्दी से जल्दी लाइव व्लॉग बना सकन। हमर सहयोग करो संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, हमन पहुंच गए हमर गांव बांधा। अब कौन कौन ला देखना है, जल्दी से लाइक कमेंट कर दो। तो देख सकथो संगवारी हो, हमन पहुंच गए हमर गांव बांधा। अब हमर मन कर एक ठो चुनौती आ गे हे, अतना धुल्ला हमन ला पार करना है रेंगत रेंगत, काबर कि ये पार तो रुन्ना हो गए हे, ये पार जगह घलो नहीं है, एक ठो कुआं हरे ये जगह, अउ अतना धुल्ला पूरा पार करना है, अतना धुल्ला हमन ला रेंगत रेंगत। देख सकथो संगवारी हो, पानी अतना साफ हवे, क्लियर पूरा दिखत हे। देख सकथो संगवारी हो, पानी ला देख सकथो, मोर पैर घलो पूरा क्लियर दिखत हे। अतेक देख सकथो कतना गड्ढा हो गए हे ये मेरा, अउ पूरा उहाँ तक ला पार करना है हमन ला। ए पार ले जाबो का जी? त संगवारी हो, हमन हा ए मेर पहुँच गए हन, काबर कि ओ पार बहुत गड्ढा है, हमन फिस जाबो, मोबाइल घलो फिस जाही, तेकर कारण हमन ये देख सकथो कतनी भुतका भातकी ले ए पार जावत हावन। संगवारी हो, हमन विचित्र गड्ढा म फंस गे हन। ए मेरा छंडत हे मेरा, फिर भी हमन ह वीडियो बनाए बर, व्लॉग बनाए बर हमन ह जावत हन कुआं ल देखाए बर आप मन ला। देख सकथो संगवारी हो, लटपट में जा सकत हूँ मैं ऊपर। ऊपर अतना गंदा हे, देख सकथो, अतना गंदा म हमन ह रेंगत हन सिर्फ कुआं देखाए बर आप मन ला। तेकर सेती एक लाइक जरूर कर दू। एमे तो गड्ढा हे, एमे गड्ढा हे भी, एमे जादा हे। संगवारी हो, हमन ह पार करत हन ओ जगह ला। देख सकथो, ए दारी हमन पार करेच के रबो। देख सकथो संगवारी हो, अतना बूड़ गेन हमन ह। अउ जाबो थोड़ा दूरिया, जात हन अब। अरे हो, हमन अतना भुतका भातकी ल पार करके आ गे हन, अउ एकर ले बड़े भुतका ल अभी पार करना हे। देख सकथो बड़े भुतका, अउ ए पार खेत हे पूरा चिखला। त हमन ए पार जाबो, भुतका ल पार करत करत जाबो। देख सकथो संगवारी हो, हमन ह पहुंच गए बांधा, बांधा के ओ पार। अउ आप मन ला देखाए बर आए रहेंव मैं कनेसर बांधा के मैदान। मैदान मन तो पूरा भर गए हे, त कुआं ल देखा सकथों मैं ह, काबर बांधा पूरा टनटन ले भर गए हे। 15 फीट भरे हे हमर कनेसर गांव बांधा। भरे बर तो आप 20 फीट भरथे, फिर भी अभी 15 हे, काबर बीच बीच में गर्मी हे, अभी बहुत गर्मी हे। त संगवारी हो, मैं माफ़ी चाहत हूँ कि आप मन ला कुआं ल नहीं देखा पाएन, काबर कि ए पार रास्ता पूरा भर गए हे, तेकर वजह से थोड़ा तकलीफ होथे ए पार जाए बर। अउ जैसे जैसे आन तैसे तैसे फेर वापस जाबो। त संगवारी हो, हमन अभी जावत हन बांधा के गेट तरफ, बांधा के नजारा देखाए बर आप मन ला, काबर कि गेट से बांधा के नजारा एक नंबर दिखथे। अउ संगवारी हो, ए हमर मन के फर्स्ट व्लॉग हरे, तेकर सेती जबान ह हल्का हल्का लड़खड़ात हे, त गलती पर क्षमा दे दुहू। देख सकथो संगवारी हो, तो देख सकथो संगवारी हो, एक से एक मुसीबत आत रथे। अब हमन ला जाए लागही अतना कांटा में, जो कि पूरा भरे हुए कांटा कांटा से ये रास्ता ह। अउ ये सीधा गेट कर जाही भाई। अउ गेट से बांधा के नजारा एक नंबर हे, ओकर व्यू एक नंबर हे। संगवारी हो, अतना कांटा में रेंगत हन, एक लाइक कर दुहू। त संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गे हन गेट जगह, जो कि ओ दे गेट के लोहा सामने में दिखत हे। हमन ह आ हन वतना दूर ले, कम से कम हमन ला रेंगत रेंगत हो गे होही 2.5 किलोमीटर हो गिस होही हमन ला रेंगत। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गेन गेट करा। त संगवारी हो, देख सकथो कि ए मेर के गड्ढा अतकी हावे, अउ ए मेर एकर गहराई ह 15 फीट हो चुके हे। अब देखो हमर बांधा के नजारा। त संगवारी हो, हमन घूम डरेन बांधा ला, आप मन भी घूम डरे हो हमर कनेसर गांव बांधा ला। अब जात हन हमन घर। त वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दू संगवारी हो, अउ इसने इसने नवा नवा व्लॉगिंग वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। कुछ दिन बाद हमन ह जब 50 सब्सक्राइबर से ओवर हो जाही, त तेकर बाद लाइव व्लॉग करबो। एक ठो मोर आईडी बैन हो गए हे, ओकर सेती नवा आईडी बनाहूँ। एमा ज़्यादा कन व्यूज सब्सक्राइबर्स नहीं हे, त चैनल ला सब्सक्राइब करहू, काबर ये मोर दूसरा आईडी हरे। चल टाटा कर। टाटा। टाटा।